नाज़रीन अवां खे ख़बर ॾियूं त वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी 8 फेबरवरी ते तुर्किया जो दौरो कंदा। ज़रियन चयो आहे त वज़ीर आज़म तुर्किया जे दौरे दौरान ज़िलज़िले सबबि मुतासिर इलाइक़नि जो दौरो कंदो। बिल्कुलु नाज़रीन, अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी 8 फेबरवरी ते तुर्किया जो दौरो कंदा। वज़ीर आज़म तुर्किया जे दौरे दौरान ज़िलज़िले सबबि मुतासिर इलाइक़नि जो दौरो कंदो। वज़ीर आज़म सां गॾु परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी बि तुर्किया जे दौरे ते वेंदो। अवां खे अहम ख़बर ॾियूं त वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी 8 फेबरवरी ते तुर्किया जो दौरो कंदो। वज़ीर आज़म तुर्किया जे दौरे दौरान ज़िलज़िले सबबि मुतासिर इलाइक़नि जो दौरो कंदो। ज़रियन चयो आहे त वज़ीर आज़म सां गॾु परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी बि तुर्किया जे दौरे ते वेंदो। अवां खे अपडेट कयूं त वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी 8 फेबरवरी ते तुर्किया जो दौरो कंदा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी 8 फेबरवरी ते तुर्किया जो दौरो कंदा। ज़रियन मूजिब वज़ीर आज़म तुर्किया जे दौरे दौरान ज़िलज़िले सबबि मुतासिर इलाइक़नि जो दौरो कंदो। वज़ीर आज़म सां गॾु परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी बि तुर्किया जे दौरे ते वेंदो। अवां खे ॿुधायूं त वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी 8 फेबरवरी ते तुर्किया जो दौरो कंदा। ज़रियन चयो आहे।